वाला देखे हंव संगवारी हो, लेकिन ऐसे वाला नहीं देखे हंव। जय जोहार अउ जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के हमर एक नया व्लॉग में। त कैसे हो संगवारी हो, आप मन के काम बुता कैसे चलत हे जी, कमेंट करके जरूर बताओ। वैसे भी दिवाली के काम तो चलत होही, शायद आज खतम हो गए होही, आज काबर दिवाली हरे, छोटे वाले दिवाली। का मम्मी? पामा मम्मी। त संगवारी हो, हमर लिए खुशखबरी हे, दू झन सगा आगे हमर घर, न भाव्या? हाव, पहली सगा ये दे संगवारी हो, ये दे रे, पहली सगा। आ, चल दिखा, ए दे, ए दे दूसरा सगा, ए दे भाई। ना भाव्या? हमन कहाँ जाथन भाव्या? हाँ? घूमू जाथन संगवारी हो, अउ ना नेक्स्ट वाले सगा से मिलात हंव। सगा नो हे, अब हमर घर के सदस्य ए। एकदम खुशखबरी वाला दिखात हंव बैक कैमरा से। रुको, सेल्फी कैमरा में दिखात हंव। ए दे संगवारी हो, कछुआ मिले हे दिवाली मा, लक्ष्मी आगे हमर घर। न जी? भाव्या के पापा पाए हे संगवारी हो एला। अउ देखो, अउ बैक कैमरा से दिखात हंव ना, त अच्छा से दिखही। अउ एकर खास बात हे, तेनो ल बतात हंव मैं। बने रहो व्लॉग में, हाँ, ठीक हे ना, ना भाव्या? ए दे संगवारी हो, देखो एकर पीठ में ना कुछ निशान हवे, शंख जैसे, मस्त दिखत हे ना। अतना कछुआ देखे हंव संगवारी हो, लेकिन ऐसे वाला नहीं देखे हंव। ए देखो, शंख बने हवे एकर पीठ में, ना भाव्या? भाव्या मारो मारो कहत रहिसे ना भाव्या? मारो, क्यों मारेंगे, आपको मारेंगे। नोनी ऐसे कहत हे भाव्या, है ना भाव्या? नोनी। हाँ, चलो पानी में ले जाते हैं जी। हाँ, पानी में जी खेले के। अब एहना कुछ खावत पियत नहीं हे संगवारी हो, का हो गे ते, का का खवात हा तेला बताहू। अगर आप मन के घर में कछुआ होही त न जी। खिलौना, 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 खिलौना। ऐसे, तुमन मत कोचका, पानी ले ऐसे करबे। खेलही। नहीं खेलत हे, अभी डरावत हे। हाँ, बनी, बनी। हाँ, खेलिस, खेलिस। नहीं खावत ते चावल ला दे हन संगवारी हो खाए बर। अब उहाँ रहिस त एला देइसे, का मुर्रा देत रहिस हवे। अब कल आइसे वे हमर घर। ना जी? दिवाली के दिन। देखत हस कैसे खेलत हे। अभी एला छोड़ के हमन ह घूमू जावत हन संगवारी हो। चलो आप मन से भी थोड़ा देर बाद मिलबो। चल जी अंदर में कर दे ओला, जा अंदर में कर देना। मारो मारो कहिथे भाव्या, बहुत बदमाश हे। काबर मारबो? मैं तालाब में ढील दे कहात रहे ओला। ते हमें पालहूँ कहात हे भाव्या के पापा ह। पहली बार मिले हवे अत्ता बड़वा कहात न जी। जिंदगी में पहली बार मिले हे का? नहीं मिले रहिस कभू तोला? हमर घर पहली रहिस हे, अम्मा रहिस त तीन चार ठन रहिस हवे। ओ दे अब खेलत हे। हाँ? देखा, देखा ना चिका, एकर नौटंकी देखा ना, मारती है। ई दादा, एक कनिक मार दे यार, तो मम्मी कहिके रोवत हे। नहीं मारे बेटी, नहीं मारे रे। ए, ले मम्मी। चलो ताला लगाओ। हाँ बेटी, रोए लग गे रे मोर बेटी। हाँ, जब चल मैं मार देता था। नहीं जी, ए, मत जी, ए, मत बेटी, ऐसे कहे तो हमें रोज धर दी सब। ले बेटी, बेटी भाव्या, संगवारी वाला हैप्पी दिवाली कह देना। ले मिठाई देबो, मिठाई, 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 मीठा देबो का कछुआ ला? कछुआ ला? मीठा देंगे क्या? जा, पापा धरे तो ला तो दे तो जी, मिठाई ली देबो कछुआ ला। ना बेटू, संगवारी वाला कह दे। छोटे दिवाली के हार्दिक हार्दिक शुभकामनाएं संगवारी हो, कह दे, कह देना जी। अब मिठाई देबो कछुआ ला। हैप्पी दिवाली संगवारी हो, हैप्पी दिवाली, हैप्पी दिवाली कह दो ना। चलो बने रहो व्लॉग में संगवारी हो, मोर भाभी हर रोवत हे अभी। ये देख, तू तो खेलत हे, छोटे पड़ गए। भागू के जी। छोटे दिवाली के दिन आइस हे ना, हमर घर में, हमर घर में आइस ना। तैं तो पहली से मिल गई संगवारी हो एला, लेकिन हमर घर में दिवाली में आइस हे त शुभ शुभ हवे। माँ लक्ष्मी कृपा से आए हे। भाव्या, लक्ष्मी आए, लक्ष्मी कहि दे, जय कहि दे तो। जय। जय, तुम्हारो ना कहीं। चल जी, एक सेल्फी ले एकर साथ। ये दे, ई। ले जी। वो तो अंदर घुसर गई। हाँ, घुस गई। थोड़ा थोड़ा निकला जी। त संगवारी हो, चलो अब आप मन से मिलथन नेक्स्ट व्लॉग में। देख, थपरा मोर मार दिस भाव्या के चक्कर में। अभी हमन जात हन शॉपिंग करे संगवारी हो, काबर ये खुद लेट से आइस हवय, दिवाली के दूसरा दिन आथे अउ ता हन ना जी। हाँ जी। तो आ जाबो। एक दिन बाद है ना यार असली वाला दिवाली। हमारे ला गोवर्धन पूजा मानथे ना कि गांव तरफ, गांव तरफ गोवर्धन पूजा ला मेन दिवाली मानथे संगवारी हो, शहर में ना लक्ष्मी पूजा ला। त हमन ह लक्ष्मी पूजा के दिन तो ससुराल जाबो। अउ कतका टाइम जाबो अभी पता नहीं संगवारी हो, अभी फिलहाल शॉपिंग में जावत हन। भाव्या के लिए कपड़ा खरीदना हवे। त चलो अभी के लिए टाटा बाय बाय। अउ एक खुशी होइस हे काबर दिवाली में हमन ला ये वाले मेन गिफ्ट भगवान के तरफ से हमन ला मिल गे संगवारी हो। बहुत दिन बाद मिलिस हवे। जब मोर अम्मा रहिस ना, तब तीन चार ठो कछुआ रहिस हवे। ओकर बाद हमन हा तालाब में ढिलवा दे रहेन, मतलब अम्मा बोल दिस हे कि ज्यादा दिन नहीं रखन भाई के, और तालाब में ढील दो, अच्छा रही, ऐसे करके। तब से ओखर बाद ना, अम्मा के गे बाद में अभी तक हमन कछुआ पाए नहीं रहे। पाए रहिस हे एक बार हमर बहिनी मन हा, लेकिन उमन हा पालिस नहीं हे, तालाब में डाल दिए ना भाव्या, पाए रहिस ना। पहली ऐसे होय संगवारी हो, खुद चल के कछुआ घर में आ जाए। अब तो देखना नसीब हो जाथे, मिलथे, किस्मत वाले मन ला मिलथे। अउ मोर किस्मत तो हईच नहीं, मैं कभू नहीं पांव जी कछुआ। हाँ, जेला मिलथे तेला मिलथे। तो चलो संगवारी हो, टाटा। वीडियो छोटे मोटे हरे अलवा जलवा, बस बताना रहिस आप मन ला कि हमर घर में कछुआ हे ऐसे करके। तो चलो टाटा, वीडियो अच्छा लगिस तो शेयर कर देहू। अलवा जलवा व्लॉग, नेक्स्ट व्लॉग ला देखे बर झन भुलाहू। हमन भाव्या के लिए जात हन शॉपिंग करे ला, हो सकथे त मोर लिए भी कुछ कुछ खरीदहूँ, लेकिन नहीं, पता नहीं भाई। ऐसे का बोलथे जी, ऐसे देख के खरीदबो, ऐसे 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 कर ना जी, ये देखो पैसो नहीं होवत हे। और दे ऐसे मोला तो करे वाला नहीं होवे। सैलरी नहीं मिले ना जी। पैसा देथा गिने नहीं आए रे, साल का थोड़ी के बाद। हाँ, गिर जाथे और गिने नहीं आए। टाटा संगवारी हो, ज्यादा नहीं गोठियाओं, मोर मजा खुलवाई। खेलत लेकिन कुछ खात पियत नहीं है। हाँ संगवारी हो, बताहू जरूर हाँ कि का खवाबो कछुआ ला।